रे। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके एक नया वीडियो में और मोर चैनल भी। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो में अपन बने रहो। वो अपन मकर संक्रांति कौन दिन मनाहो जरूर से बताओ, 14 तारीख के कि 15 तारीख के, अभी कोई आज तक आवाज आ आप मन के। तो चलो वीडियो में बने रहो, वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, ना हो तो मैं सब्सक्राइब जरूर कर दो। ये देखो संगवारी हो, सिया हा कैसे खिलौना बर रोवत हे। ए सिया, दे, दे, दे ना बाऊ, दे खिलौना ल दे, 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 दे। दे, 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 दे। दे, दे। वाह, घोला। दे, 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 दे। दे, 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 दे। दे, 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 दे। ओ, लो बेटी। छवि, बाय छवि, बाय। कहाँ जा रही है? ते कैसे कहाथस वो? खा डरेस, जा अंदर में ले, जा अंदर में ले, खा डरेस। रख के आ जा। अब पानी पी के आना। ए देख, कैसे? आंगनबाड़ी से? आंगन बिचारी रोवत हे। आंगनबाड़ी से भाग के आस। कौन भाग? हाँ। जाबे। हाँ। पता नहीं, मैं नहीं उड़ाते हैं, मन उड़ावत हे। तो मैं रो छेदे बर लास? छेदे बर? मोर पतंग अतकी पर उड़ सकथे, बस ज्यादा नहीं उड़ सके। ओल छेद दे न यार। छोड़ दे। छेदा करबो, छेदा, छेदा। छोड़ दे। छेदा करबो। वजन कैसे तो होएगा? 25 दिन ज्यादा। नहीं पता। है ना? का होथे? वो दो वाला पतंग ले वो देख। नहीं उड़े। ज्यादा नहीं उड़ा था, हमारा पास से बाहर है। छवि। यहाँ दे, दे, कैसे आ गई है वो? हमारे थोड़ा सा प्रयास करे, बदत का दुर्गे है। अउ उड़ाही थोड़ा से। ता। एक, दो, तीन, तीन ठन पतंग हे, चार, लेकिन चारों में से कोई पतंग ह नहीं उड़त, वहाँ देखा मन के उड़ावत हे। ओ, ओ, चारों ठन पतंग हे, यहाँ दूर। संगवारी हो, हमन एती बर हन, वो देखो, एकदम मुड़ी के ऊपर में उड़ावत, वहाँ देख, करिया कलर की। मस्त ना? देखो, धागा कहाँ है रे? ये दे। हाँ, मैं लेगहूँ अभी। मैं कपड़ा निकाले ला हूँ। दे वाला हमार पतंग हरे ना, दे वाला। या, ई ऊपर मुड़ातिस ते हरे, एकर ऊपर मुड़ातिस ती करिया वाला, है ना? कट गे का? मस्त उड़ावत लेकिन। चाय दे, अउ लड्डू, लड्डू दे। चाची हमको ही शायद तक तो है नहीं। हमारे यहाँ खुद हाथ रखा है। कैसना है ते? नहीं, आंटी बढ़िया तो है। फिर संगवारी हो, संझा बेरा हो गे रिहिस, ते मैं फटाफट से दिया बत्ती जला रहे हूँ, अउ कोई ह आत हे, इसलिए कि ते मैं थोड़ा झांक के देखत रहे हूँ वो। अउ इसने सिंपल से आरती करे हूँ मैं, मतलब कि ओला मैं छोटे से क्लिप बनाया हूँ। अब मैं हा सेल्फी कैमरा से करत हूँ, तो उल्टा हाथ दिखत होही, ओकर ले क्षमा करहू ना, उल्टा हाथ से पूजा नहीं करत हूँ, सही हाथ से पूजा करत हूँ। फिर पाँव पर हूँ, तो चलो बने रहो अपना। भैया लागत हो लड्डू ह। संगवारी हो त आज, मतलब, हाँ, लड्डू बांटत हे पापा, मकर संक्रांति के लड्डू। बाऊ बुलात हे, जल्दी आ, सिराजी। जल्दी झोंक ना, जल्दी झोंक। मोरो बाटा कन झोंक बे हो। नहीं, इसने कहा था। हाँ, लड्डू मिलत हे, मोया। लड्डू। अच्छा, पूजा करे जात हे का? शिवम। संगवारी हो, त मकर संक्रांति के प्रसाद देवत हे पापा ह। अउ पाँव पर, अब संक्रांति से टीचर पाँव पर। तब भी दीदी पाँव पर, त हम कहाथन देख के। तिहार तेकर सेती हो। आज के दिन लड्डू काबर दे जाथे, तेला बता। मतलब तिली के दान करथे, काबर दान करथे वो नहीं पता, लेकिन हाँ। दान करथे। तिली के। आज तिली मतलब महादान हो जाथे। हाँ, तिली के दान। तिली के, खासकर तिली के दान करे जाथे। तेकर सेती ना आज के दिन लड्डू बना, मतलब बांटे जाथे। अब सोझे तिली में थोड़ा ना बांटे, तेकर सेती मीठा बांटे जाथे, है नी? लॉजिक। दिखा, या क्या है बेटा, कहाँ से लाई चाबी? दे, तेरे लिए अच्छा वाला बनाऊंगी। ये तो तेरे तो जे नाम के दे रहा रे, तो बड़े पापा, बड़े दादा के नाम से हो गए। हाँ, माँ के नाम से दे ला। अब गाड़ी निकाली, होशियार बनत हे। अबे ते अब बटन लगा संगवारी हो, देखा, सीखू का? नहीं सीखबे? यानी कि सीखू का भी पूछा तुम का मला। ला ना वो, अपन गाड़ी में लगा के हे, वहाँ दे। अपन गाड़ी में लगा के हम समझत नहीं है, गाड़ी के चाबी हे त। ला बेटा, मैं लगाहूँ बने से अच्छा। खाना पीना मोर बन गे हे। ये देखो, सब्जी बने हे बरी आलू के। एक बार टोको बैक से दिखा। घर वाला बरी, का बोलथे समझ में, मुरई बरी, जेला माँ बनाए रहिस ना, ते ह। खाना पीना बने के बाद अब बारी हे मोर चूल्हा साफ करे के। जी हाँ, वो ना दीदी ह बर्तन मांजथे ओदे, अब बड़ी माँ आहे ते होते। त खाना पीना तो बन गे, अब साफ करूँ। ठंडा होए के इंतजार करत रहूँ थोड़ा सा। बात छेड़ी तो है कम से कम। संगवारी हो, चूल्हा साफ करे के बाद अब बारी हे खाना पीना के तैयारी करे के। तो गरम पानी मढ़ात रहूँ मैं एकर सब झन के पिए बर। अभी हमर डाहन ठंड थोड़ा कम हो गे, फिर भी से सुबह शाम थोड़ा लगथे, तो गरम पानी मढ़ाहूँ ओकरे सेती। फिर संगवारी हो, गरम पानी मढ़ा के ना मैं एती बर आ गे हूँ, बांगा मन ला पानी भरहूँ जइसे कहिके। एक ठन गुंडी ला रात के हमन भरथन, ताकि सुबह एकदम करारी पानी झन होए। कभी कभी लाइन वाइन भी बंद होथे, तो इमरजेंसी के लिए रखे ल पड़थे। तो बोर चालू करके पानी धो के एक ठन बांगा ल भरे हबो। और ना एती एक ठन चीज हो गे रहिसे, जो कि हरे कैमरा ऑन करके मैं भूल गे रहे हबो। तो पानी वानी भरे के बाद कैमरा चलते चलते रहिसे, तो ये सब चीज ना बाय मिस्टेक रिकॉर्ड हो गे हबे। सही बतात हूँ, पूरा 42 मिनट मोर कैमरा ऑन रहिसे मोबाइल के। तो सोच सकत हो, 42 मिनट में मोर मोबाइल के का हाल होही। तो एकर पापा मन खाए पिए बर बैठिस हे, अउ एकर हमन सीरियल भी देखत रहे रामायण, तो ओला देखत रहे हमन खड़े होके बीच बीच में। एदे खाना दे के बाद एने के, अउ मैं छवि ल ओकर बैठ के खाना खिलात हूँ। दीदी ह कर खड़े हे, वो चेस्टू के गोड़ हाथ धोइस हे, इही बीच में बहुत सारा का क्रियाकलाप होइस हे। अब ये सब ना बाय मिस्टेक he record होए, तो कभी कभी ना जो होथे अच्छा के लिए होथे, ऐसे वाला सिस्टम हो जाथे, है नी। अब ये रिकॉर्ड हो पाइस हे तभी मैं आप मन ला दिखा पाहूँ, है नी। तो एकर छवि बुआ आ रहिस तो बाय करत रहिस हे। चलो बने रहो। हो तो अभी खाना पीना हमारा आता आगे, मोर लइका ह रोवत हेबे, मोबाइल ला, ए मोबाइल धरे तो मैं मांगे तेकर सेती, त ओला मनावत हे, दे हैप्पी बर्थडे वाला का वीडियो दिखावत हे, कने। तो चलो ठीक है, वीडियो मत कर देख लो, बहुत धन्यवाद। लाइक कमेंट शेयर कर दू, ना बहुत देर में सब्सक्राइब घलो कर दू। अउ मकर संक्रांति ला अउ का का त्योहार से नाम से जाने जाथे, कमेंट में बताओ। ठीक, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छवि राधे राधे, राधे राधे बोलो। राधे राधे। गंदी लड़की बन गई है तो कहाँ से राधे राधे बोलेगी?